सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी परीक्षा पर चर्चा में लइकन के तनाव मुक्त रह के परीक्षा के तैयारी करे के दिलन सलाह। प्रधानमंत्री आज 2 दिन के यात्रा पर मलेशिया जैतन। लोकसभा में हंगामा के बीच 31 गो निजी विधेयक राज्यसभा में पेश कैल गेल। आरएसएस कश्मीर से कन्याकुमारी तक शुरू करत ध्वज यात्रा। कांग्रेस कहलक भारत सरकार अमेरिका के इशारा पर कर रहल है काम। बिहार विधानसभा में नेता सभे कर रहलन है एक दूसरा के उकटा पुरान। तेजस्वी पर 10-10 करोड़ दे के विधायक खरीदे के आरोप लगावल गेल। मुजफ्फरपुर के बड़गांव चौक पर डीजे चालक के पिटाई के विरोध में थानाध्यक्ष के बंधक बना लेवल गेल। सोना चांदी दोनों के भाव नीचे गिरल। नवादा के प्रधान न्यायाधीश शिल्पी सोनी के हो गेल संदिग्ध मौत। पटना नियोजन विभाग के सहायक निदेशक के 5 लाख रुपया घूस ले गिरफ्तार कैल गेल। राजगीर के दिगंबर जैन धर्मशाला में बेंगलुरु के तीर्थ यात्री माय, 2 बेटी और बेटा के शव बरामद कैल गेल। सोना लुटेरा प्रिंस उर्फ अभिजीत के ओकर घर में कैल गेल इनकाउंटर। सांसद पप्पू यादव के 31 बच्छर पहले के एगो केस में कैल गेल गिरफ्तार। अमेरिका और ईरान के बीचे परमाणु कार्यक्रम पर वार्ता शुरू हो सका है। इस्लामाबाद के एगो मस्जिद में आत्मघाती हमला होयल जेकरा में 31 आदमी के मौत हो गेल, तब 150 से बेसी आदमी हो गेलन घायल। विदेशी मुद्रा भंडारण 723 लाख डॉलर के रिकॉर्ड स्तर पर पहुंच गलक। 100 करोड़ एंड्रॉयड फोन पर है हैकिंग के खतरा। अमेरिका के आधिकारिक नक्शा में पीओके के भारत के अंग दिखावल गेल है। नेपाल बॉर्डर पर बराती से भरल बस खाई में गिरल, 13 बराती के है मौत के खबर। चाकंद स्टेशन पर टिकट लेल हो रहा है मारामारी। टिकट के फेरा में लोग के ट्रेन भी छूट रहा है। अजीत पवार के गया जी में कैल गेल श्राद्ध कर्म। गुरुआ के सराई टाण में खरिहान में आग लगे से नेवारी जर के हो गेल राख। परैया खेल के मैदान में स्टेडियम बनावे के मांग उठ रहा है। आओ अब कुछ खेल के समाचार। अंडर 19 विश्व कप में भारत इंग्लैंड के 100 रन से हरा के छठा बेर जीतल विश्व कप। बिहार के वैभव सूर्यवंशी बनौलन 175 रन। टी20 विश्व कप आज से, आज भारत के मुकाबला अमेरिका से। राष्ट्रीय भारोत्तोलन में ज्ञानेश्वरी के भेटायल स्वर्ण पदक। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।